एक भिखारी रहय अउ एक जगह में बइठे रहय, क्योंकि ओकर हाथ पैर नइ रहय। एक लड़का ह रात दिन आथे जाथे, हर दिन जाथे, त वो भिखारी ल देखत जाय। लड़का ह एक दिन मन होथे, लड़का ह भिखारी से पूछथे कि कस बाबा, तोर हाथ पैर नइ हे, जिंदगी तोर कइसे चलत होही? तो भिखारी जवाब देथे कि मोरे कस भिक्षा मांगने वाला अउ हे बेटा, भीख मांग के मोर जगह सामने में रोटी लग देथे, बस ओसने जिंदगी चलथे। तो लड़का कथे कि बाबा, तोर हाथ पैर नइ हे, तैं कइसे खाथस? तो भिखारी जवाब देथे कि उहू बात सत्य हे, मैं कोनो अवइया जवइया ला गुहार लगाथंव कि भइया, मोला कोनो खाना खवा दव, 2 दिन 3 दिन तक खाए नइ हंव, अइसे कहिथंव तो कोई धर्मी दयालु टाइप के आदमी मन खवा देथे। तो लड़का कथे कि बाबा, ये बात भी सही हे, लेकिन रात में तोला तो मच्छर काटत होही, कीड़ा मकोड़ा काटत होही, तब कइसे करत हवे? हाथ पैर नइ हे, खुजलावत तो बनत नइ होही। तब भिखारी कथे, उहू सही बात हे बेटा, जब कीड़ा मकोड़ा काटथे तो कभी शरीर ला जमीन के साथ अइसे रगड़थंव, कभू अइसे रगड़थंव, बस जमीन में शरीर ला रगड़थंव कथे। तो लड़का कथे, तब तो तोर जिंदगी बेकार हे बाबा, तोर जिंदगी कोई काम के नइ हे कथे। तो भिखारी कथे, बेटा, सब पूछे तो अच्छा पूछे, लेकिन मोर जिंदगी ला बेकार कह के तैं गलत कर दे। काबर का तो मैं तो हाथ और पैर वाला भई ला देखत हंव, जेन ह अपने अपन में लड़ लड़ के मरत हे। अइसन हाथ वाला देखत हंव, जे संघर्ष के लिए हाथ नइ उठा सकय, अउ अइसे पैर वाला देखत हंव, जेन ह संघर्ष के लिए दौड़ नइ लगा सकय और न्याय के लिए हाथ नइ उठा सकय। यदि आपके पास हाथ और पैर है तो वो सही काम आना चाहिए। संगी साथी हो, यही संदेश के साथ हम आपके बीच में एक बढ़िया सा गीत लेके आवत हन।